हम मगा के लइका आप सबके बेटा भतीजा आप लोग के आशीर्वाद से हमरा एगो फिल्म में काम करे के मौका मिलल। वो फिल्म के मुहूर्त भी हो गई। फिल्म के नाम है शाहबाद। हमार बड़का भैया पावर स्टार पवन भैया हमके वो फिल्म में मौका देनी है, तो भैया के जीवन भर खातिर आभारी बानी कि गाना बजाना करते करते अब फिल्मों में मौका मिलल। की रंगदारी मिलल बा विरासत में मगही कही तई वाला जरूर होई कि अखिया से नींद चैन दिल के उड़ाबो है। लेकिन भैया आप लोग के फरमाइश सब पूरा हुई, लेकिन एगो कलाकार है एगो शशि भैया का एक आवाज आया है कि लड़की के फूफा जी, लड़की के फूफा जी नचता रे भैया भाभी नचता रे काकी संघवा में घूमता रे चाचा योरी सब मस्ती में बा होके दामा संग सब मस्ती में बा सब नीचे दुल्हे राजा के सर पे बसहरा के सर पे है सेहरा आजाम निवानी दूल्हे राजा दुल्हन खातिर आप लोगों को जोरदार ताली बजा दी। नव जीवन की शुरुआत हमनी सबके तरफ से बहुत बहुत आशीर्वाद बहुत बहुत बधाई शुभकामना। शिवानी आपके बिना अधूरा हो जाते हैं पता है ना। अनिल भैया एनटीपीसी के इंजीनियर साहब का नहीं बनी। अच्छा अच्छा बहुत बहुत पुरस्कार आशीर्वाद उनका तरफ से हमरा जकर जरूरत बा ये सब आज देव ना थोड़ा बहुत और मिली होकर बात देना चालू काहे आपको देखते हैं ना। देखो ये सब आज के विश्वम्बर के सीता खातिर एक लाइन आज धरती का गम झूमेला हो पवन खुशी के बपहरा दूल्हे राजा के सर पे बसहरा सर पे बसहरा चमकता खुशी के माहौल यहाँ जितना उनका बड़ भाई है
सबके पटना में बहुत बड़ा बड़ा सेंटर है, लोग वहीं से एग्जाम देवेले ना। हमार मुन्ना भैया थोड़ा सा खाली बेस दे दे। आपके बरातिये में के गौले हैं, उसके बाद हम चल कर रहे कहीं हम बरातियन पे मंच पे बने। आप लोग के आशीर्वाद से हम भी मगा के लइका, आप सबके बेटा भतीजा, आप लोग के आशीर्वाद से हमरा एगो फिल्म में काम करे के मौका मिलल। वो फिल्म के मुहूर्त भी हो गई। फिल्म के नाम है शाहबाद। हमार बड़का भैया पावर स्टार पवन भैया हमके वो फिल्म में मौका देनी है, तो भैया के जीवन भर खातिर आभारी बानी कि गाना बजाना करते करते अब फिल्मों में मौका मिलल। यही कह के एगो भजन, ओकरा बाद जैसे ना सबके फरमाइश हुई एने भाई लोग कही तो होगा ना होई कि रंगदारी मिलल बा विरासत में। अम्मा की कही तई वाला जरूर होई कि अखिया से नींद चैन दिल के उड़ाबो है। लेकिन भैया आप लोग के फरमाइश सब पूरा हुई, लेकिन एगो कलाकार है तो एगो भक्ति गाना से शुरुआत कर दी ना। वाह कि तनट खट नंद किशोर के गोड़ लागत बानी कि मुरली धर्मा छोड़ के धर्मा मुन्ना भैया भी काहे कलाकार से प्रेम बा, खुद कलाकार है। यही भजन मंदिर पर गवाला भैया। नाट धर्मा खन चोरा के धर्मा के जाके जितारा कतने के भागिया जिंदगिया सवारल
कितना घटनंग किशोर के कि गोड़ा लागत बानी और कितना मुरली धर्मा खाना चोर के गोड़ा लागत बानी और मुरली धर्मा खाना चोर के गोड़ा लागत बानी। अरे अबला के लाज रखे आई जे चल के ही बचई है सोनू संग दिल हल चल के उनाही के गुनो हाथ जोड़ के गोड़ा लागत बानी उनाही के गुनो हाथ जोड़ के गोड़ा लागत बानी। करा तू मैया तू है पार लगई है नैया जगत जननी जगदम्बे के जब कृपा बरसी अम्बे जब कृपा बरसी अम्बे जौन मोहन में आइल बनी दूल्हे राजा खातिर हमार